नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज लाठी बांधे के, तलवार बांधे के मैं मंत्र दहाँ। जेन भाई ला करना हे ते कर सकथे। मैं जैसने विधि बताहाँ ना तैसने करही, ते मारत रही, चालत रही लाठी ना, ते बंधा जही। उच मेर को मतलब वो कुछ नहीं कर सके, हाथ ला हला सके ना गोड़ ला, मतलब खड़ा हो जाही सोझ। जैसने हाथ लोबा हे तो उसने हाथ ला खड़ा रही। ओला कैसे करना है मैं बतात हूँ। झगड़ा लड़ाई होवत हे, झगड़ा लड़ाई होवत हे, त तै देख डरेस, देखे डरेस ना, त उही जगह ला मंत्र पढ़त पढ़त जेमे झगड़ा होवत ते मेर जा, जा के ओ मेर के धुर्रा ल उठा अउ ओकरे कुती मंत्र पढ़ के फेंक के मार। जतना झन लाठी चालत हे ते सब बंधा जही। अब ओकर मैं ह मंत्र ला बतात हूँ। दोस्तों, अब मंत्र सुनिए। ओम ओं ग धरती फूटे कमान, धरती बांधा करताला, चलत के पैर बांधा, बोलत के जिभिया, नजर के नजर तक बांधा, मारत के भरवा, मोर बांधे मुगुर बांधे, महादेव पार्वती का मोर बांधे से मारत के चालत के लाठी बंधा जा। दोस्तों, ये मंत्र है, जेन भाई ल करना है ये कर सकथे। जय माँ काली।